जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहले तो बड़े मन ला प्रणाम है, अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। सब संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राम राम, राधे राधे संगवारी हो। तो चलो फिर आज के मैं ब्लॉग ला स्टार्ट करता हूँ। वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, अभी हमर मन से मिले के लिए वैभव के नाना जी आए हैं और मामा जी, और वैभव के लिए खवा रहे हैं। अरे बाप रे, मामा जी वैभव के लिए बालूशाही लाए हैं भैया। या, वो तो बालूशाही ला, देख, ये देख, मामा बालूशाही ला। इसको तो मैं खाता हूँ। खाता है? इसको तो मैं खाता हूँ मामा जी। ये, खा। चल, खा तो रहा। ऐसे बोलती हूँ। कैसे? चलो प्रणाम करेंगे बेटा नाना जी का, ठीक है? मैं तो प्रणाम नहीं किया हूँ बेटा। कुछ ना मामा जी, जल्दी से आपको जॉब लग जाए ना बेटा। पाइप के टुकड़ा है का? कैसने वाले? ओकर नल के फिटिंग करे हे और हरे संगवारी हो, पति देह नल के कुछ फिटिंग करत हे, तेकर पाइप ह नहीं मिल पात भैया। अरे यार, नहा धोए नहीं बेचारा, कैसे दिखत हे वे। संगवारी हो, नया घर आबे ना, त इसने कुछ तैयारी करत ले ही पूरा कुछ, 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 पूरा दिन ही चले जाथे इस पर। फिटिंग में चलत हे। हाँ। संगवारी हो, फाइनली शाम हो चुके हे। शाम के लगभग बजत हे 6:30 के करीबन बजत हे। अभी गर्मी के दिन हे त उजाला हे संगवारी हो, है ना। अइसन बरसात वरसात हे, अब दिन हम जैसे ही ये हो जाही, वैसे ही अब एकदम जल्दी अंधेला भी हो जाही, है ना। तो पापा मन आए संगवारी हो, तो पापा मन तो वही समय चले गए, मतलब कि आधा एक घंटा बैठिस, ओकर बाद पापा मन चले गए। बाबू तंग करत रहिस हे, ओकर वजह से पापा गिस, तो फिर अउ शूट नहीं कर पाऊँ वीडियो ना, आगे के शूट कर पाऊँ मैं ह, काबर कि वहाँ रही हूँ ससुराल में, मतलब कि मम्मी यहाँ, तो फिर मम्मी ह पकड़ ले बाबू ला, तो कुछ कुछ मोमेंट रहे जेमन ला मैं ह कैप्चर कर लेत रहे हूँ, पर अब काहे अकेला हो गया तो बाबू रोवत हे, तो वो सब मोमेंट मन छूट जाथे संगवारी हो, जो मोला लेना चाहिए, है ना। तो अभी तो शाम हो गया, तो फिलहाल तैयार वैयार हो गया संगवारी हो, ये देखो, है ना। पूजा पाठ कंप्लीट हो गया। अभी आसन नहीं है, मतलब कि मंदिर टाइप से नहीं बनान, ओकरे वजह से अभी ऐसे ही यहीं पे भगवान ला हमन आसन ला ग्रहण कर दें, यहीं पे भगवान जी ला रखे हैं कुछ दिन के लिए। और पति देह अभी शाम हो गए, तो अपन तैयारी वारी करत हे भैया, कंघी उंघी करत हे। कैसे? हाँ। कैसे लगा जी नया घर में? हैं? मजा नहीं आवत। मम्मी पापा बिना सुन्ना लगत हे ना? हाँ। एग्जॉस्ट बंद होइस ना, तो बने लगिस, एकदम कंझट होत रहिस हे। याद है मम्मी पापा की? अरे हाँ, मोला भी कुछ अच्छा नहीं लगत, मैं सही बता दूँ। एकदम सुन्ना सुन्ना से लगत। तो कैसे करो? पता ना, स्माइल नहीं है चेहरा में, तो संगवारी मतलब भी देखो कैसे लगे। वो लाइट चालू करना। और है ना? अब ठीक है ना? बने आही वीडियो। वीडियो भी बने आही, लाइट भी बने आही, मस्त। वीडियो बनाथस करके तो चार ठो लाइट लगा। अच्छा, बोल वीडियो बनाए कि चार ठो लाइट लगाए थे। वो पहले मैं एक ठो लाइट में बनावत रहे वीडियो। अब चार ठो लाइट में बनावे। हाँ, वाकई में अच्छा आथे अब, है ना? तो संगवारी हो, आप मन बताओ कैसे लगत हे ये हमर छोटे मोटे टूटे फूटे घर है, है ना? तो वहाँ से आए के बाद बहुत ज़्यादा दुखी तो हन, काबर के मम्मी पापा से अलग होना कोई छोटे मोटे बात न हरे। संगवारी हो, देखो हमार बेटू भी सो के उठ गए। के बजे के सो, सही से बतावे तोर बेटू हो। सब बता तो कूलर ला बंद करे तो एक उठे सो गरम होता। हाँ, सो ना। और सो जा बेटू, सो जा मेरा सोना। हाँसत जी, हाँसत हे। बेटा, वो कसरत कर रहा है। चालू कर रहा हूँ बेटा, तेरे लिए कूलर चालू कर रहा हूँ, ठीक है? ओतिस कहाँ कूलर चालू होई जी? ताजी एकदम आवाज आथे। संगवारी हो, अभी मोला बनाना है खाना पीना, जल्दी बना लेथूँ, काबर कि बाबू छोटे है ना, तंग करथे। और वहाँ मम्मी रहिस तो मम्मी बाबू पकड़ लेत रहिस हे, खाना वाना बनात रहे तब। पर अब तो अकेला हो गए संगवारी हो, तो अपने लिए कुछ करे पड़ी है ना। तो संगवारी हो, सब्जी में बनाहूँ अभी कुंदरू के सब्जी। संगवारी हो, देखो, वो बाबू के भी थोड़ा सा अभी तबीयत खराब हो गई संगवारी हो, काबर की सर्दी आ गई ओला। मम्मा। कैसा लग रहे हैं हम बाप बेटे? बहुत क्यूट लग रहे हो बाप बेटा। तो हमन के बाप बेटा के मस्ती देखो तो मत खाना नहीं पड़ी। ता खाना बनाना जरूरी है भैया। सुन ना जी, थोड़ा सा किचन ला भी जमाना है। हाँ? किचन ला। कैसे? जमाना है। हाँ। तो किचन में जाओ। हाँ, तो बोरी वोरी, ए बोरी वोरी है ना, ये दे, ओमन ला सब साइड रख देबे ना। कितने में रखी? ओ कोंटा वोंटा में रख देबे, ओदे कोंटा में। कल रखाही, लेकिन आज नहीं रखा। क्यों? कल रखाही। रख देबे जी। कल रखाही जी। का बर त जी? ऐसे बस जी। कल के काम आज करे न सोनू। संगवारी हो, एती मोर सब्जी भुंजावत हे, तब तक महूँ ह घूम के आ जाथों। पति देव अउ मोर बेटा कहाँ गे घूमे बर, देख के आ जाथों भाई। जगह नहीं दिखत, कहाँ गे? अच्युतं केशवं कृष्ण दामोदर राम। संगवारी हो, देखो पापा अउ बेटा ए मेर कैसे बैठे। गैया आवत हे, गैया आवत हे, देख। स्वागत है। हाँ बेटा, वैभव, वैभव ले जान पास में कैसे करथे? खुदे भगत हे, वैभव डरात हे। चलो संगवारी, हम चलथन अंदर में, काबर की सब्जी ओदे भूंजत भूंजत आ रहे हों, नहीं तो सब्जी हा जल जही और मिठाही नहीं, है नहीं। तो संगवारी हो, आप मन के बहुत सारा सब कमेंट आवत है ना कि मतलब छट्ठी के कुछ कुछ गिफ्ट देखना है, बाबू के गिफ्ट देखना है, मोर साड़ी कलेक्शंस देखना है जो छट्ठी के, तो सब आप मन ला संगवारी हो धीरे धीरे करके देखे बर मिली। काबर कि अभी मैं थोड़ा से व्यस्तता ज़्यादा है, थोड़ा से बिजी ज़्यादा हूँ, काबर कि नए घर में शिफ्ट हूँ, पूरा सामान मन ह एती तेती हो गए हवे, है ना, ओकर वजह से मैं हा अभी थोड़ा से व्यस्तता के कारण अभी नहीं दिखा पाती संगवारी। पर एक जगह का सब सामान ह सब व्यवस्थित हो जी, ओकर बाद आप मन ला धीरे धीरे करके सब चीज ला आप मन ला दिखाऊँ, है ना। काबर के संगवारी, आप मन के पास में जब सब कुछ ला मैं शेयर करत हूँ, तो वो चीज ला जो मिले है गिफ्ट, वो भी वगैरह आप मन ला मैं दिखाऊँ। तो बस वीडियो में कंटिन्यू आप मन बने रहू। संगवारी हो, फाइनली खाना पीना कंप्लीट हो गए है, रात के बज गए है 10। और अभी जो हमार घर बनाना संगवारी हो, ओ करा गिट्टी है पूरा पड़े हुए हैं, मतलब जस के तस। ये देखो, एला पति देव ह उठावत हे। सोचत हे कि उठा लेथों, काबर कि धूप रथे संगवारी हो, सुबह के समय में बहुत ज़्यादा गर्मी लगथे, तो अभी कम से कम ठंडा ठंडा में ही उठा लेथन करके सोचत हे, तो बेचारा के महूँ थोड़ा बहुत हेल्प कर देथों, ज़्यादा तो नहीं कर सको ना जी। ते तो रेती रेती तको है तो जी, रेती कैसे है? रेती तको रहिस हे। अरे, का चीज जी? बोरा ला? एला डाल, ई जगह डालबे। अरे हो देखो, रीना हा आज रेजा काम करत आधा रात को। एती, एती, एती कहाँ जात हस? यहाँ डाल ना। ओमा कहाँ डाले भैया? गड्ढा है, वो जगह पे पानी निकलता है जी। नहीं, यहाँ डाल, दरवाजा के सामने डाल। बस जा, चल। डाले बर बोला तो हाथ डान भगत हे। नहीं तो वो जगह पे बोले रहे, चलो। तो हमन आधा रात को रेजा वाले काम, रेजा कुली काम करत हन, काबर कि इतना समय हवा चलत रहिथे, ठंडा ठंडा बढ़िया लगथे, एकरे कारण। ये देख लो, डाल ना, डाल, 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 डाल। भाई हो, आज के ब्लॉग वीडियो बस अतने दूर तक है, जो एकदम छोटे से बने हैं, है ना। वीडियो आप मन ला अच्छा लगे होही तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में सब्सक्राइब करो संगवारी हो।